न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। भगवान श्री काल भैरव मंदर धौंथली बजार जेह्का हर ब'रै ध्यार कोई बी होए ते इत्थै विशेष, सब तों दिक्खने आह्ली इक डेकोरेशन होंदी ऐ जेह्की इसलै बी तुस दिक्खा दे ओ। पर रातीं एह् लाइटें दा कुछ ऐसा अरेंजमेंट कीते दा होंदा असें कि जेह्दे कन्नै पूरा बजार गै बड़ा भव्य दरबार बनी जंदा ऐ भैरव मंदिर दा। ते हर कोई बी प्रोग्राम होए, जि'यां दिवाली होई, नवरात्रे होई गे, भैरव दरबार इ'यां सजदा और विशाल भंडारे दा इंतजाम कीता जंदा ऐ। अज्ज बी असें 4-5 ज्हार बंदे दा इंतजाम इत्थै कीते दा ऐ, जेह्दे बिच लोकें दा मनपसंदा राजमा, पनीर, अनारदाने दी चटनी, देसी घ्यो ते चावल, इं'दा भोग। ओह्दे बाद चने कुलचे, कलाड़ी कुलचा, चांप, आइसक्रीम, हलवा, एह् सारा प्रोग्राम। जि'यां कि अस दिक्खा दे आं कि काफी रश जो ऐ शरधालुएं दा सानूं दिक्खन नूं आ दा ऐ, ते किन्नी म्हत्ता होंदी ऐ और काफी संख्या जेह्ड़े शरधालु आंदे ने, क्या एह् शाम तक इ'यां गै चलदे रौह्ग? एह् देर रात तक इ'यां चलदे रौह्ना, क्योंकि प्राचीन काल भैरव मंदिर इ'यो ऐ, इत्थै बाबा जी दी स्थापना निं कीती गेदी, भैरवनाथ जी दी स्थापना निं कीती गेदी। एह् भगवान शिव दे पंजमें रुद्र अवतार न और पिंडी रूप जेह्की इं'दी ऐ, ओह् उत्थै आपूं गै प्रकट होई ही। ते अदूं दा एह् बड़ा प्राचीन मंदर ऐ। अदूं राजें दे मैह्ल बी नहीं होंदे, जदूं दा मंदर ऐ। बजार जेह्का ऐ, सारा प्हाड़ें बिच होंदा हा, प्हाड़ें बिच गै बाबा जी प्रकट होए हे। ते ओह्दे बाद मंदर दी शेप दित्ती गेई इत्थै। इं'दी किरपा कन्नै गै सब किश होआ दा और मंदर दी जिन्नी बी संगत ऐ, बड़ी चढ़ियै एह्दे च हिस्सा लैंदी ऐ। विशेष गल्ल एह् ऐ कि भंडारे दा योगदान अस कुसै कोलू निं मंगने, अपने जेह्के मंदर दे जिन्ने बी सेवादार न, सारे मिली जुलियै करदे न। जि'यां डेकोरेशन होई, भंडारा होई गेआ, स्टाल होई गे, सारे मिली जुलियै आपस च गै प्रोग्राम करने आं। और पूरे जम्मू वासी बड़ा प्यार दिंदे न सानूं। और इत्थै भंडारा ग्रहण करदे आंदे न, आखदे न कि भक्त है तो भगवान है। भक्त गै अगर होनगे ते भगवान होनगे, भक्त निं होनगे ते भंडारा कोह्दे ताईं लाना? इस करियै में जम्मू दी जनता दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करना, मता मता मलाल करना कि उं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, जेह्का भैरव दरबार आइयै ओह् प्रसाद ग्रहण करदे न ते भैरव मंदर दी शोभा उं'दे नाल बी बड़ी बनदी ऐ, होर उब्भरदी ऐ। ते में जम्मू दे सारे लोकें दा कि तुस आखेआ कि राजे दे टैम दा एह् मंदर बने दा ऐ इद्धर, ते अस दिक्खेआ कि जेह्ड़ा पराना शैह्र ऐ साढ़ा, मुबारक मंडी बी एह्दे कन्नै गै ऐ, ते जे एह् काल भैरव दा मंदर दी कुछ इतिहास अगर दस्सी सको। भगवान काल भैरव दा मंदर दा इतिहास एह् ऐ कि भगवान शिव दे पंजमें रुद्र अवतार न। इक उज्जैन काल भैरव मंदिर ऐ, सेम पिंडी बाबा जी दी उत्थै बी विराजमान ऐ। ओह्दे बाद इक काशी ऐ ते इक प्राचीन मंदर जेह्का स्वयं भू प्रकट, इसी स्वयं भू भैरव मंदर बी आखने आं अस, ते ओह् इत्थै प्रकट होए दा ऐ, आपूं बाबा जी इत्थै प्रकट होए दे न। लोकें दी बड़ी मानता ऐ, लोक आंदे न और अपनियां मन्नतां मंगदे न, बाबा जी पूरियां करदे न, भैरवनाथ जी उं'दियां मन्नतां पूरियां करदे न, अपना आशीर्वाद बनाइयै रखदे न उं'दे उप्पर। ते बड़ी दूरा दूरा संगत इत्थै बाबा जी दे दरबार आंदी ऐ, मनोकामना पूरी करदी ऐ और मनोकामना पूरी होने उप्पर इत्थै भंडारे लांदी ऐ, सजावटां करांदी ऐ, बैंड बाजे लेइयै आंदी ऐ। ते सारे जम्मू वासियें गी इक बारी होर अक्षय तृतीया दियां बड़ियां बड़ियां बधाइयां। ते कन्नै भैरवनाथ मंदिर तरफा में महंत रोमिल शर्मा बड़ा बड़ा शुक्रगुजार आं। तुस आंदे ओ ते मंदर दी शोभा बधदी ऐ। जय। जि'यां तुस सुनेआ कि तुस दिक्खी सकदे ओ कि'यां कि सजावट कीती दी ऐ ते इस फुल्ल लाइयै, बक्ख-बक्ख तरह दे फुल्ल लाइयै इत्थै जो है सजावट कीती गेदी मंदरां दी। ते कन्नै तुस रश दिक्खी सकदे ओ, चाहे कुसै बी एज they लोक होन, काफी संख्या च लोक जो है इत्थै पुजदे ने ते लोकें वास्तै बी काफी मान्यता ऐ। अज्ज अक्षय तृतीया दा अज्ज जो उपलक्ष्य ऐ, एह् काफी पावन उपलक्ष्य मन्नेआ जा दा ऐ। ते कन्नै आप तुस दिक्खी सकदे ओ, एह् बाजार दे बिच जे मंदर ऐ, एह्दे कन्नै गै जिन्ने लोक ने, एह् लाइन च लग्गियै इत्थै मंदर दा जो है दर्शन करदे ने। कन्नै कोई बी त्यौहार होए, कोई बी ध्याड़ा होए, ते लोक काफी संख्या इत्थै पुजदे। कन्नै इत्थै लंगर दा बी जो है इत्थै प्रोग्राम कीते जांदा ऐ, साल कीते जांदा, ते कन्नै काफी संख्या च लोक जो है ओह् इत्थै हिस्सा लैन पुजदे ने। ते तुस जिवें दिक्खी सकदे ओ, काफी संख्या च, काफी अच्छे तरीके कन्नै अक्षय तृतीया दा फैस्टिवल होए जां कोई बी अन्य फैस्टिवल होए, उसी इत्थै बड़े शैल तरीके कन्नै मनाया जंदा ऐ। फिलहाल इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना के। कैमरामैन साहिबा भट्ट कन्नै राजन वैद, न्यूज़ 18 जम्मू। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम टकोह्दी गल्ल। और टकोह्दी गल्ल दे बिच तुसें गी अज्ज अस ओह् तस्वीरां दसगे जेह्ड़ियां तस्वीरां दिक्खियै शर्म जरूर आंदी ऐ, एजुकेशन डिपार्टमेंट गी कोसने दा जरूर मन करदा ऐ। अस इस बेल्लै माड़ी गौरमेंट प्राइमरी स्कूल दे बिल्कुल अस स्कूल दे अंदर मौजूद आं और इस स्कूल दी हालत जेह्ड़ी तुस दिक्खा दे ओ, एह् दस्सने दे लायक निं ऐ, की के स्कूल जेह्ड़ा पिछले केईं ब'रें थमां जेह्ड़ा ऐ बंद ऐ। इस स्कूल ने अच्छे अच्छे बच्चें गी इत्थां तालीम देइयै जेह्ड़े न, केएएस ऑफिसर बनाया और जेकेपीएस दे बी ऑफिसर जेह्ड़े न इस बेल्लै तैनात न, एसएसपी तक दे रैंक दे उप्पर जेह्ड़े न ओह् इत्थां बच्चे जेह्ड़े पढ़ियै अज्ज जरूर बैठे दे न। होर बी केईं आला अधिकारी जेह्ड़े न, ओह् बनियै इस बेल्लै अपने आप गी जरूर गर्व जरूर उ'नेंगी फील होआ दा कि अस माड़ी प्राइमरी स्कूल थमां जेह्ड़ी तालीम हासल करियै अस अग्गें अज्ज पुज्जे दे न। लेकिन अज्ज उं'दा स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् अज्ज टोटली बंद पेदा पिछले केईं सालें थमां। हालांकि बिल्डिंग जेह्ड़ी ऐ इत्थै बनी दी ऐ, इत्थां दे लोकल लोकें, माड़ी पंचायत दे लोकें जेह्ड़ी ऐ जमीन बी जेह्ड़ी ऐ ओह् डोनेट कीती ही। डोनेट करने दे बाद इत्थै बिल्डिंगां बनियां और एह् जेह्ड़ा स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् पिछले केईं सालें थमां जेह्ड़ा निरंतर चला हा, लेकिन पिछले 5-7 सालें थमां जेह्ड़ा एह् स्कूल बंद कीता गेदा। कारण एह् दस्सेआ जा दा कि इत्थै जेह्ड़ी बच्चें दी स्ट्रैंथ जेह्ड़ी ऐ ओह् नेईं, घट्ट ही और घट्ट होने दे कारण जेह्ड़ा ऐ बच्चें गी मर्ज अगारवलियां स्कूल च कीता गेआ। लेकिन एह् स्कूल काफी पुराना स्कूल होने दे कारण जेह्ड़ा ऐ, इस स्कूल गी चलाना चाहिदा हा, इस स्कूल गी रेगुलराइज कर रक्खना चाहिदा हा। अज्ज बिल्डिंग जेह्ड़ी ऐ तुस दिक्खा दे ओ कि टोटली डैमेज होने दी कगार पर आई चुकी दी ऐ। एह् काफी पुरानी बिल्डिंग ऐ जेह्ड़ी तुसें गी सामनै तस्वीरें च लब्भा दी ऐ। इस इक कमरे बिच्चा गै बच्चे जेह्ड़े न पढ़ियै अज्ज अच्छे मुकाम च जेह्ड़े न ओह् पुज्जे दे न। लेकिन बदकिस्मती अज्ज सारा कुछ इंफ्रास्ट्रक्चर होने दे बावजूद बी, सरकारां अच्छियां होने दे बावजूद बी और वैल एजुकेटेड टीचर साढ़े रियासी दे बिच इस बेल्लै मौजूद न, उं'दे होने दे बावजूद बी एह् स्कूल जेह्ड़ा ऐ ओह् नेईं चली पा दा। कारण दस्सेआ जा दा कि बच्चें दी कमी ऐ। बच्चें दी कमी क्यों ऐ? की के टीचर जेह्ड़े न ओह् अपनी तरफ दा जेह्ड़ी ऐ तंदरुस्ती नेईं दसदे न, अपनी तरफ दा जेह्ड़ी ऐ कोशिशां नेईं करदे न, जेह्दी बजह कन्नै जेह्ड़े टीचर न जेह्ड़े ओह् असमर्थ रेही जंदे न और कारण दस्सी ओड़दे कि बच्चें दी कमी ऐ। सराउंडिंग इत्थै लोकें दे घर बी हैन और ओह् चांह्दे न कि साढ़े बच्चे जेह्ड़े न इत्थै गै अपनी तालीम हासल करन। इत्थै लोक हजारां दे स्हाब कन्नै जेह्ड़े हजारां दी आबादी दे तादाद पर जेह्ड़े न ओह् इत्थै रौंह्दे न। ओह् मजबूर होई चुके दे न इस बेल्लै अपने बच्चें गी अलग-अलग थां पर, अलग-अलग दूर दराज स्कूलें बिच, कैंबल डंगा जां अगारवलियां जां फिर हायर सकैंडरी रियासी पढ़ाने उप्पर। की के अगर एह् स्कूल उस बेल्लै दा निरंतर चला दा हा, अज्ज एह् अपग्रेड बी होई दा होना हा, अज्ज जरूर एह् 10th तगर स्कूल जरूर पुज्जे दा होना हा, लेकिन एह् स्कूल अज्ज जेह्ड़ा ऐ बंद ऐ। और बंद होने दा कारण जेह्ड़ा ऐ ओह् इ'यै दस्सेआ जा दा कि बच्चें दी कमी ऐ। अगर कमी ऐ ते उसी कमी गी पूरा करो, की के इस आबादी दे अकॉर्डिंग अगर चलना होऐ ते बच्चे इस स्कूल गै पढ़ने चाहिदे। और काफी ज़्यादा पुराना स्कूल ऐ एह्, और एह् 1960 दे करीब दा, 70 दे करीब दा जेह्ड़ा एह् स्कूल जेह्ड़ा निरंतर चली जा दा हा, लेकिन पिछले 5-7 ब'रें थमां जेह्ड़ा एह् बंद ऐ। और इस बेल्लै हालात तुस दिक्खी सकदे कि किचन शैड ऐ, एह् किचन शैड त्यार जरूर कीती गेदी ऐ, घाऽ एह्दे बाह्र इन्ना इन्ना जेह्ड़ा ऐ ओह् उग्गी चुके दा, और उग्गने दे बाद जेह्ड़ी ऐ एह्दी कोई सूरत हाल जेह्ड़ी ऐ ओह् दस्सने दे लायक नेईं ऐ रेह्दी। इत्थै वाशरूम जेह्ड़े न ओह् त्यार कीते गेदे न, नमीं बिल्डिंग जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै त्यार कीती गेदी ऐ। एह् पुरानी बिल्डिंग ऐ, और एह् तुसेंगी दस्सी ओड़चै कि एह् बिल्डिंग जेह्ड़ी हून टोटली डैमेज होई चुकी दी ऐ, और एह्दे अग्गें पिच्छें इस बेल्लै जेह्ड़ा हालात न ओह् काफी ज़्यादा इस बेल्लै डरावने हालात बनी दे न, की के भूत बंगला इस बेल्लै इसी अस आखी सकने आं, ओह्दी शेप जेह्ड़ी ऐ धारण करी चुके दा ऐ। हून न्यूज़ 18 जेह्ड़ी टीम ऐ, न्यूज़ 18 दी टीम जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै पुज्जी दी ऐ। हून पूरी एह् एक्सक्लूसिवली जेह्ड़ी एह् खबर जरूर कीती ऐ, टकोह्दी गल्ल दे बिच इसगी जेह्ड़ा दर्शाया गेआ। हून दिक्खना होग कि क्या कुछ जेह्ड़े रिलेट ऑफिसर न, जेह्ड़े रिलेट अधिकारी न, ओह् क्या कुछ जेह्ड़ी ऐ कार्रवाई करदे होई जेह्ड़ी ऐ इत्थै उ'नें टीचरें गी जिम्मा सौंपदी ऐ, जि'नें टीचरें एह् उस बेल्लै आखेआ हा कि इत्थै जेह्ड़ी बच्चें दी जेह्ड़ी ऐ तादाद घट्ट ऐ, कमी ऐ, और इन्नी आबादी होने दे कारण फिर ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज अस पुज्जे दे आं अरनिया दे ग्रां काकू दे कोठे, जित्थै स्थानीय लोक जेह्ड़ी ऐ बड़ी तदाद बिच कट्ठे होए दे ऐ और इं'दी एह् मांग ऐ कि जेह्ड़ा फैंसिंग उप्पर जेह्ड़ा बन्न बनाया जाए करदा और बन्न बनाने आस्तै जेह्ड़ी इं'दी जमीन ऐ ओह् जेह्ड़ी ऐ सरकार दी तरफों लित्ती जाए करदी ऐ, ओह्दा जेह्ड़ा इं'दा मुआवजा जेह्ड़ा सरकार दी तरफों नेईं दित्ता जाए करदा। और इं'दा एह् बी आखना ऐ कि जेह्ड़ी उस तों पैह्लें बी जमीन जेह्ड़ी ऐ लोकां ने फैंसिंग दे तार लग्गने दे दौरान जेह्ड़ी दित्ती ऐ, ओह्दा बी हाले तक इ'नेंगी जेह्ड़ा मुआवजा नेईं दित्ता गेआ। इस बेल्लै साढ़े कन्नै कुछ लोक न, उं'दे कन्नै गल्ल करदे आं कि केह् पूरा मामला और केह् चांह्दे न। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नाम? नमस्कार सर, जय भारत। सर, ये जो हमारी अभी ज़मीन है, 24 साल हो गया है पहले। पहले सर, 24 साल हो गया है, ये मतलब वेस्ट की है ज़मीन। जो अपनी बाउंड्री लाइन है पाकिस्तान की, एलओसी, उन लोगों ने बिल्कुल एलओसी पर अपना बांध बनाया है। ये पीछे आ रहे हैं सर, पीछे हमारी 24 साल हो गया, हमारी ज़मीन कितनी वेस्ट हुई है, तार लगी है, पीछे सड़क है, हैं, पहले कितनी हमारी ज़मीन वेस्ट हुई है, उसका मतलब कोई मुआवजा नहीं दिया, कोई कुछ नहीं दिया आज तक। अभी पीछे बोल रहे हैं कि पीछे दोबारा बांध बनाएंगे सर, ऐसा फिर हम कहाँ जाएंगे? आपको सरकार की तरफ से कोई नोटिस? सरकार की तरफ से हमारा ये रिक्वेस्ट है कि सरकार, मतलब, जे अभी, मतलब, नोटिस आया ना इसका बांध का, तो सर, अगर ये भी ज़मीन हमारी चली गई, थोड़ी थोड़ी बची है बस, 4-4, 5-5 कनाल, ये भी तो फिर बच्चे क्या खाएंगे, क्या करेंगे, ये बताओ। डिमांड सर यही है कि अभी जो हमारा पहला, हम तो बांध नहीं बनने देंगे, ठीक है, जो मर्जी हो, हम नहीं बनने देंगे। हम जाएंगे कहाँ सर? गोलियां इधर पड़ती हैं, गोले पड़ते हैं, किसी की गाय पे पड़ रहा है, किसी बंदे को लग रहा है, ठीक है ना। अभी तक ये ऐसी सरकार, मतलब हमारी ये रिक्वेस्ट है, ठीक है। बाकी हम ये बोलते हैं, क्योंकि हमारा, मतलब, जो हमारा जो पहले वो हमारी ज़मीन वेस्ट हुई है, तार लगी है, उसका मुआवजा गवर्नमेंट हमें दे, ठीक है। ऐसे बांध की तो हम जाएंगे कहाँ सर? ठीक ऐ, साढ़े कन्नै कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे, कुछ महिलां बी हैन, उं'दे कन्नै बी जानदे आं। जी आंटी, पैह्लें थुआढ़ा नांऽ केह् ऐ? जी, मेरा नाम भजन कौर ऐ। जी, केह्, मतलब कि पूरा मामला ऐ ते केह् तुसी डिमांड करदे ओ? हां जी, डिमांड केह् करनी ऐ कि एह् बन्न ऐ, दिक्खो, 2.5-2.5 कनालां लोकें दी जमीन ऐ, कोई ज्यादा ते है निं ऐ, ठीक ऐ। पैह्लें बजुर्गें दी ही 4-4 किल्ले, अग्गूं सानूं आई ऐ कनालें दे स्हाबै कन्नै। साढ़े बी दो-दो, तिन्न-तिन्न बच्चे ऐ, अग्गूं उ'नें केह् खाना, बच्चें कुत्थै जाना, है ना? बच्चें बास्तै बी सानूं जे फसल गै होएगी, उगाएंगे अस, इत्थै है केह्ड़े न बंदे? जिमींदारा गै साढ़ा, और सर्विसां बी केह् बार्डर आह्लें गी मिला दियां। साढ़े बच्चे बी बेह्लड़ फिरा दे न, इं'दी बी कोई सर्विस निं ऐ, ठीक ऐ। ते एह् जे बन्न बिच आई, पैह्लें जेह्ड़ी आई दी ऐ, हाले तकर ओह्दा कुछ निं मिलेआ। ते जे हून बी I, ते बच्चें कुत्थै जाना? ते खाना केह् असें? हैं? हून अग्गूं सरकार अग्गें इ'यै रिक्वेस्ट ऐ, जेह्ड़ा पैह्ली जमीन आई दी ऐ, ओह्दा कुछ देओ, ते तां कि लोक तां चुप्प करन गे, नेईं ते लोक हैनी चुप्प करदे। कि साफ तौर च लोक न, इं'दा साफ आखना ऐ कि जेह्ड़ी पैह्ले जमीन फैंसिंग लगाने दे दौरान जेह्ड़ी ऐ, ओह् लैती गेदी ऐ, ओह्दा बी मुआवजा जेह्ड़ा नेईं दित्ता गेदा लोकां गी, और लोकां बी उ'नें लेइयै बी काफी रोष ऐ। और कुछ होर लोक बी हैन साढ़े कन्नै गल्लबात करने, उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? नांऽ मेरा दर्शन। कहना चाह्न्ने आं कि बंद जेह्ड़ा 2-2 कनाली बिच बचा दी ऐ, भी जे अग्गें खाल्ली जगह ना होऐ, फिर तुसीं करो पिच्छें, अग्गें जगह खाल्ली ऐ, बंद अग्गें बनना चाहिदा, पिच्छें निं बनना चाहिदा। साढ़ी एह् सरकार अग्गें इ'यै रिक्वेस्ट ऐ कि जेह्ड़ी अग्गें पैली ऐ, अग्गें बहुत पैली ऐ, उत्थै बनाओ। ते जेह्ड़ी तुसीं कह करदे ओ कि थुआढ़ी जमीन पैह्ले बी अग्गें आई दी ही, ओह्दा बी कंपनसेशन? ओह्दा कुछ निं मिलेआ, 20 साल, 24 साल हो गे। 24 साल हो गे। हां जी। क्या तुसीं सरकार अग्गें एह्दी डिमांड कीती? बड़ी बारी डिमांड कीती, कैंह्दे पैसे आनगे, आनगे, कोई दिंदा निं, सिर्फ देना कुछ निं ऐ, सिर्फ लारे लाने। ठीक ऐ, ते हून तुसीं केह् डिमांड करदे ओ कि जेह्ड़ा पैह्ले तुहानू कंपनसेशन दित्ता जाए, जेह्ड़ी थुआढ़ी पैह्ली फैंसिंग दे अग्गें जमीन आई दी? हां जी, हां जी। ठीक ऐ। साफ तौर च एह् लोक न, इं'दा इ'यो आखना ऐ कि जेह्ड़ी ताराबंदी दे लगाने दे दौरान जेह्ड़ी जमीन ऐ, ओह् जेह्ड़ी इं'दे कोलू लैती गेदी ऐ, पैह्ले ओह्दा मुआवजा जेह्ड़ा ओह् दित्ता जाए ते ओह्दे बाद ही जेह्ड़ा ऐ अग्गें जेह्ड़ी जमीन ऐ ओह् लोक देने गी त्यार होई सकदे न। और कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे। जी सर, थुआढ़ा नांऽ? मेरा नाम कमल ऐ सर। कमल जी, केह् कहना चाहोगे कि काफी तादाद विच लोक कट्ठे होए दे न, काफी रोष ऐ। हां जी सर। केह् मसला ऐ पूरा एह्? सर, एह् मसला एह् ऐ, 24 साल अग्गें पैह्लें तार लग्गी ही। ओह्दे च बी साढ़ियां जमीनां गेइयां हां, तां हून बन्न बनन लग्गा ऐ, तां ओह्दे च बी जान लग्गियां। सानूं नेईं गौरमैंट दे दी ऐ कुछ, लै दी लै दी ऐ, दे दी कुछ निं ऐ। ते साढ़े बच्चें कुत्थै जाना? अग्गें सानूं 75 साल हो गे धक्के खंदे, किद्धरों आए आं, छंब जोड़ियें तों, ते अदूं दे असें धक्के गै खा दे, अज्जै तक धक्के गै खा दे। नेईं साढ़े कोई इत्थै डीसी आंदा, अज्ज तक साढ़े इत्थै डीसी निं आया कदें। मेरी उम्र 39 साल हो गेई, अज्ज तक में डीसी निं दिक्खेआ साढ़े पिंड। ते क्या थुआढ़ा लोक जेह्ड़े न ओह् डिप्टी कमिशनर नूं मिलन गे ही? हां, जिसलै तुहानू नोटिस दित्ता गेआ, ओह्दे बाद क्या थुआढ़े इलाके दे लोक डिप्टी कमिशनर नूं मिले? मिलने दी त्यारी करी ऐ सर, पूरी त्यारी च असें जाने लेई हून। कि एही ऐ साढ़ा, एही गौरमैंट। साफ तौर च एह् लोक न, इं'दा इ'यो आखना कि जेह्ड़ी फैंसिंग दे उस पार जेह्ड़ी जमीन ऐ, पैह्ले ओह्दा जेह्ड़ा मुआवजा इन्हां नूं दित्ता जाए, ओह्दे बाद ही जेह्ड़ी ऐ एह् जेह्ड़ी बाकी जेह्ड़ी जमीन उप्पर बन्न बनाने दा कम्म चलेगा ते ओह् उसदे दौरान ही ओह्दे उप्पर कोई गल्लबात होई सकदी ऐ। न्यूज़ 18 नैटवर्क लेई अरनिया तों दिनेश सूदन। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा जिले दे घगवाल इलाके दे बिच, जानी इसलै अस जतवाल दे बिच खड़ोते आं। जि'यां कि तुहानू पता ऐ कि पूरे देश बिच परशुराम जयंती जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी धूमधाम कन्नै मनाई जा करदी ऐ। इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै ते जम्मू कश्मीर बिच बी बड़ी धूमधाम कन्नै मनाई जा करदी ऐ और बक्ख-बक्ख कार्यक्रम जेह्ड़े न आयोजित कीते जा करदे। उस्सै चाल्ली अज्ज अस तुसें लेई आए आं जतवाल दे बिच, और जतवाल दे बिच अगर गल्ल करचै इक बड्डी जेह्ड़ी शोभा यात्रा ओह् कड्ढी जंदी ऐ और उस्सै सिलसिले बिच इक कार्यक्रम आयोजित कीता जंदा जेह्दे बिच शोभा यात्रा कड्ढी जंदी, कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते झांकियां बी कड्ढी जंदियां और तमाम लोक साढ़े कन्नै बने दे। तुस दिक्खी सकदे ओ कि कन्नै गल्ल करचै। सर, केह् नांऽ थुआढ़ा? में सुरेश कुमार। सारें कोला पैह्लें में मबारकबाद दिन्ना सारे लोकें गी। श्री भगवान परशुराम जी दा जन्मोत्सव मनाया जा दा ऐ। अच्छा, में जानना चाह्ङ, किन्नी परानी शोभा यात्रा तुस इत्थूं कढदे ओ और कुत्थूं कुत्थूं दी औंदी ऐ और केह् कुछ मकसद रौंह्दा एह्दे पिच्छें? एह् अस 10-15 साल परानी जेह्ड़ी ऐ, एह् अस मना ने आं। और जतवाल ग्रांऽ दा गै एह् यात्रा जेह्ड़ी शुरू होंदी ऐ और जेह्ड़े घगवाल च होंदे होई राजपुरा, सांबा, मवा च होंदे होई सांबा च आइयै ते जतवाल ही आइयै समाप्त होंदी ऐ। तो एह्दे कन्नै गै में सारे जतवाल वासियें गी बी मुबारकबाद देंग। इक भव्य मंदर दा जेह्ड़ा निर्माण कार्य ओह् चला दा ऐ। भगवान परशुराम जी दे मंदर दा निर्माण कार्य जेह्ड़ा बड़े जोरें शोरें चला दा। एह्दे आस्तै में सारे जतवाल वासियें गी और सारे अपने समाज गी, सर्व समाज गी मुबारकबाद देंग। एह् इक बड़ी बड्डी पैह्ल ऐ जेह्ड़ा ऐ मंदर दा निर्माण जेह्ड़ा ऐ कीता जा दा। और एह्दे कन्नै गै हर साल बड़े उत्साह कन्नै जतवाल दा जेह्ड़ी यात्रा चलदी ऐ, एह्दा भव्य स्वागत कीता जंदा ऐ। घगवाल पैह्ला पड़ाव जेह्ड़ा घगवाल होंदा ऐ, ओह्दे बाद अग्गें साढ़ा हरसाथ च होंदा ऐ, ओह्दे बाद सनूरा, राजपुरा च बड़ा स्वागत होंदा ऐ रैली दा। ओह्दे बाद असी मवा च सारे सांबे च होंदे होई फिर अस इत्थै आइयै विश्राम करने आं और इत्थै जग्गै दा जेह्ड़ा ऐ शुरुआत जेह्ड़े जग्ग कन्नै होंदी ऐ। और भगवान परशुराम जी दा जेह्ड़ा ऐ जन्म महोत्सव ऐ, एह् बड़े जोरें शोरें च मनाया जंदा और नौजवानें दा, मातृ शक्ति दा, सारें दा एह्दे च, बच्चें दा बड़ा बड्डा सैह्योग ऐ। और में धन्यवाद करना और में नमन करना इस ग्रां गी, जेह्ड़े इत्थों दे नौजवानें च और मातृ शक्ति च, बच्चें च जेह्ड़ी बड़ी बड्डी इक शक्ति दित्ती दी भगवान ने कि बड़े अच्छे तरीके कन्नै जेह्ड़ा ऐ आयोजन करदे न। और इत्थों दा गै यात्रा जिसलै कोई बी जेह्ड़ा इत्थों दा कार्य होंदा ऐ, कोई धार्मिक कार्य होंदा ऐ, कोई खेलें प्रति होंदा ऐ, तो नौजवान जेह्ड़े न बड़े अच्छे तरीके कन्नै एह्दा स्वागत बी करने आं अस बच्चें दा, इं'दा जेह्ड़े इन्ना अच्छा कम्म करा दे न। और इक प्रेरणा बी मिलदी ऐ सारे बच्चें गी। और आने आह्ले टाइम च साढ़े जेह्ड़े युवा पीढ़ी ऐ, जेह्ड़ी औने आह्ले बच्चे न, उ'नेंगी बी एह् याद रौह्ग, साढ़े भगवान परशुराम जी दा महोत्सव जेह्ड़ा मनाया जंदा, तो इं'दे कोला गै असें सारे बच्चें गी प्रेरणा इ'नें लैनी चाहिदी ऐ और सारे सैह्योग करना चाहिदा, बढ़ी चढ़ियै सारे सैह्योग करा दे न। एह्दे कन्नै गै में सारें गी जय भगवान परशुराम जी की जय। बिल्कुल, बड़े भव्य तरीके कन्नै जेह्ड़ी शोभा यात्रा ओह् कड्ढी जंदी ऐ। और अगर गल्ल करचै, जिन्ने ग्राएं दे बिच होई जंदी ऐ, हर जगह इस शोभा यात्रा जेह्ड़ा स्वागत कीता जंदा। होर बी साढ़े कन्नै लोक बने, इं'दे कन्नै अस गल्ल करचै, केह् कुछ सनेहा रौंह्दा थुआढ़ा इस यात्रा दे माध्यम कन्नै? सारें कोला पैह्लें में दो नारे लागा। बोलिए भगवान परशुराम की, भगवान परशुराम की, सत्य सनातन धर्म की। केह् सनेहा रौंह्दा थुआढ़ा इस यात्रा जेह्ड़ी कढदे तुस? सनेहा एह् ऐ कि सारा सनातन धर्म मिली जुलियै अग्गें बधै। ते जद शोभा, अज्ज भगवान परशुराम दा जन्मोत्सव बड़ी धूमधाम कन्नै मनाया ते अग्गें बी कोशिश ऐ कि इसी चीज गी लगातार चलदा रवै, बनाए इसी अग्गें बी जे ओह् जन्मोत्सव होंदे रौह्न अग्गें बी। खासकर नौजवानें गी सनेहा देना चांह्दे ओ कि जेह्ड़ा प्राचीन जेह्ड़ियां साढ़ियां चीजां न, लुप्त होंदे जा दियां, उ'नेंगी एह् दस्सना, इस नक्शे कदम उप्पर चलने दा सनेहा देआ दे? हां जी, बिल्कुल जी। अगर नौजवान पीढ़ी साढ़े खास करियै ग्रां दे हर कम्म च बढ़ी चढ़ियै हिस्सा लैंदे न, चाहे खेल होन, सनातन दा कोई कार्य होऐ, और ऐसे प्रोग्राम जेह्ड़े होंदे न, ओह्दे कन्नै नौजवान पीढ़ी अपने धर्म दे प्रति जागरूक होंदी और बढ़ी चढ़ियै हिस्सा लैंदे न। ते बुरी आदतें आह्ली बक्खी उं'दा जेह्ड़ा झुकाव ओह् नेईं होंदा। ओह् इस अच्छे कार्य च लगदे न, प्रभु दी चरणें च लगदे न। बिल्कुल। जी। बिल्कुल, इक ही सनेहा दित्ता जा करदा कि नौजवान जेह्ड़े न ओह् अच्छे कार्य आह्ली बक्खी बधन और अच्छे कार्य करन। इत्थूं एह् बी सनेहा दित्ता जंदा। इ'यां गै साढ़े कन्नै होर बी लोक बने, इं'दे कन्नै अस गल्ल करचै, किन्ना उत्साह जेह्ड़ा दिक्खने गी लभदा इलाके दे लोकें दे बिच, खासकर इस शोभा यात्रा के लिए, और किन्ना बेसब्री कन्नै इंतजार होंदा तुहानू इस जन्म महोत्सव दा? जतवाल ग्रां दे बिच्चा साढ़ी भगवान परशुराम जी दी शोभा यात्रा चलै दी ऐ और एह् घगवाल तो थल्ले बार्डर जाना ऐ, राजपुरा जाना ऐ, राजपुरा मवा मदून ते सांबे च होइयै दोबारा इत्थै आना ऐ। इत्थै लंगर दा आयोजन कीता जंदा ऐ। और एह् जेह्ड़ी तुसें गल्ल पुच्छी ऐ कि किन्ना उत्सव रौंह्दा ऐ, पूरे साल जेह्ड़ा एह् बड्डा इक ध्यार मनान्ने आं अस। और पूरा बड्डा, पूरा जेह्ड़ा एह् ग्रां ऐ जतवाल दा, एह् पूरे इक ध्यार आंगर इसी मनांदे न। बच्चे, बजुर्ग, बुड्ढे, सारे लोक कट्ठे होइयै कन्नै कंधे ने कंधा मलाइयै चलदे न। और इं'दे कोला प्रेरणा लेइयै अस पूरा सांबा जिला, अज्ज पूरा सारा जन सैलाब जेह्ड़ा उमड़े दा ऐ, ओह् इं'दे कोला प्रेरणा लेइयै जेह्ड़े अस सारे लोक कट्ठे होए दे न। कल हीरानगर दे बिच बी भव्य शोभा यात्रा जेह्ड़ी निकली ऐ, ओह् बी इक जतवाल दे कोला असें इं'दे कोला सिक्खेआ। और जेह्ड़ा साढ़ा सनेहा लोकें आस्तै, नमीं पीढ़ी आस्तै एह् ऐ कि भगवान परशुराम जी दा अस जेह्ड़ा जन्म उत्सव मनांदे ऐ, अग्गें बी सदियें एह् मनांदे रौह्ना ऐ। असें रौह्ना नेईं रौह्ना, लेकिन आने आह्ली पीढ़ियें इसी मनांदे रौह्ना। लेकिन एह् जेह्ड़ा साढ़ा सनातन धर्म ऐ, एह्दी एकता आस्तै, एह्दे जेह्ड़े सनातन धर्म दा जेह्ड़ा साढ़े ग्रंथ न, उ'नेंगी दिखदे होई, उ'नेंगी उं'दा पूरा ध्यान रखदे होई, जेह्ड़ा असें डिसिप्लिन कन्नै और सारे इकजुट होइयै पूरा अच्छे तरीके दी जेह्ड़ी शोभा यात्रा कड्ढने ऐ और लोकें गी एह् सनेहा दिन्ने ऐ कि साढ़ा भाईचारा बने दा रौह्ना चाहिदा, साढ़ी एकता बनी दी रौह्नी चाहिदी, साढ़ी रियासत दी जेह्ड़ी तरक्की ऐ, ओह् होंदी रौह्नी चाहिदी और जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा डोगरें दा मान स्वाभिमान ऐ, ओह् बढ़दा र'वै। और डोगरे जेह्ड़े तुसें दिक्खेआ पूरे हिंदुस्तान दे बिच मशहूर न और उ'नें बड़े-बड़ियां गाथां ऐ उं'दियां, इ'यां आखदे न, जि'यां अस आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घसमानै कन्नै। अस डोगरे ऐं, जम्मू दे बिच जेह्ड़े बड़े शान कन्नै अपने ध्यार मनाने आं और आपस भाईचारा बनाइयै अस रौह्ने आं। और अज्ज सारे लोकें गी इ'यै सनेहा ऐ कि अस मुड़ियै सारे अग्गें-अग्गें औने आह्ले सालें च कट्ठे होइयै भव्य शोभा यात्रा निकालचै। जि'यां बाकी साढ़े नरसिंह भगवान दे इत्थै अस मंदर शोभा यात्रा निकलदी ऐ, ते इस्सै तरीके दियां एह् परशुराम जयंती और बड्डा जेह्ड़ा भव्य मंदर बने दा ऐ, में लोकें गी एह् अपील करङ कि बढ़ी चढ़ियै इत्थै हिस्सा लैन और एह् इक जेह्ड़ा सांबे दा और गै नेईं, पूरे जम्मू दे बिच इक अच्छा मंदर बनै, ताकि साढ़े घगवाल ब्लाक दी पूरी पहचान बनी दी रौह्ग। बिल्कुल, इस शोभा यात्रा दे माध्यम कन्नै इक ही सनेहा दित्ता जा करदा कि भाईचारा जेह्ड़ा ऐ ओह् कायम र'वै, जम्मू कश्मीर दी तरक्की और इ'यै परशुराम भगवान अग्गें दुआ कीती जंदी ऐ कि औने आह्ले दिनें च जम्मू कश्मीर जेह्ड़ा ऐ इक तरक्की बक्खी बधै। और कन्नै गै कन्नै इ'नें आखेआ कि नौजवान पीढ़ी गी इत्थूं इक सनेहा दित्ता जा करदा ऐ कि कि'यां तुसें अपने धर्म उप्पर चलना। और ब्राह्मण समाज दी बक्खी दा गल्ल करचै ते परशुराम जयंती उप्पर केईं शोभा यात्राएं कड्ढी जा करदी। इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै ते सांबा जिले दे जतवाल दे बिच इक बड्डी शोभा यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् कड्ढी जा करदी ऐ और कड्ढी गेई ऐ। का आयोजन